आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। जम्मू दे जिला विकास कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें 4 जून गी होने आह्ली लोकसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी गितै त्यारियें दा जायजा लैने लेई इक बैठक सद्दी। औंदी श्री अमरनाथें दी यात्रा गितै नांऽ दर्ज कराने लेई इक रजिस्ट्रेशन काउंटर जम्मू कश्मीर the main branch Udhampur च बी शुरू कीता गेआ ऐ। जम्मू प्रांता दे उधमपुर ते रियासी जिलें दे केईं जांगली इलाकें च अग्ग लग्गी दी ऐ। अग्गै पर काबू पाने लेई जतन तेज। उत्तर भारत दे केईं होरनें इलाकें आह्ला लेखा समूलचे जम्मू प्रांतै च बी अग्ग बर्हांदी गर्मी कोला राहत थ्होने दी फिलहाल कोई मेद नेईं ऐ। जम्मू च अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान 44.8 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। लोकसभा चुनाएं तैह्त पाए गेदे वोटें दी गिनतरी आह्ला कम्म 4 जून गी होग। इस सरबंधै च डीसी दफ्तर जम्मू च इक बैठक लग्गी। इस बैठक दी अध्यक्षता डीसी जम्मू सचिन कुमार होरें कीती। बैठक च पुलस, ट्रैफिक, सेह्त, सुरक्षा, सीआईडी, बिजली मैह्कमे नै हिस्सा लैता। इस दौरान 4 जून गी वोटें दी गिनतरी आह्ले कम्मै गी सुचारू ते रमानदारी आह्ले ढंगै सिर करोआने लेई इंतजामें पर चर्चा कीती गेई। आकाशवाणी जम्मू कन्नै गल्ल करदे होई डीसी जम्मू होरें आखेआ जे भारतीय चुनां आयोग दी हिदायतें मूजब व्यापक इंतजाम कीते जा करदे न तां जे मतगणना आह्ला कम्म रमानदारी कन्नै होई सकै। उनें आखेआ। भी हॉल्स हैं, 18 असेंबली कॉन्स्टिट्यूएंसीज हैं, तो 18 हॉल और पोस्टल बैलेट के लिए एक हॉल, 19 हॉल जो है डेजिग्नेट किए गए हैं। काउंटिंग एजेंट, जितने भी ऑफिशियल्स रहेंगे, उनके लिए भी व्यवस्था कर दी गई है। पोस्टल बैलेट भी कैसे काउंटिंग होनी है, उसकी भी सारी व्यवस्था कर दी गई है। सिक्योरिटी के व्यापक इंतजाम भी किए जाएंगे। जो भी निर्देश ऑनरेबल इलेक्शन कमीशन के, उसको ध्यान में रखते हुए, उसका पालन करते हुए सारी व्यवस्थाएं और की जाएंगी। लोकसभा चुनां 2024 दे सतमें ते खीरले गेड़ लेई चुनां प्रचार हून अपने खीरी चरण च ऐ ते कल संझा प्रचार दा सिलसिला खत्म होई जाग। इस गेड़ तैह्त 1 जून गी सत्त राज्यें ते इक केंद्र शासित प्रदेश च फैली दिएं कुल 57 लोकसभा सीटें लेई वोट पाए जाङन, जिंदे राएं चुनां मैदान च खड़ोते दे 904 मेदवारें दे चुनावी भविक्ख दा फैसला होग। सब्बै सियासी दल अपने प्रचार दौरान मते शा मते मतदाताएं गी अपने पक्ख च करने लेई अपनी पूरी कोशिश करा करदे न। बीजेपी दे सीनियर लीडर ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पच्छम बंगाल दे मथुरापुर च इक रैली गी संबोधित करदे होई आखेआ जे अज्ज दुनिया दा हर मुल्ख भारत आह्ली बक्खी बड़े गै आदर मान कन्नै दिक्खा करदा ऐ, भामें ओह् अमरीका होऐ, जापान जां यूरोप दा कोई मुल्ख। उनें आखेआ जे भारत दा रुतबा ते रसूख जेह्ड़ा दुनिया च बधेआ ऐ, ओह् इस करियै ऐ की जे भारत दे लोकें बीजेपी पर अपना भरोसा जताया ते बीजेपी दी अगुवाई आह्ली सरकार नै भारत दी दुनिया भरै च इक नमीं ते बक्खरी पंछान बनाई। उनें एनडीए सरकार दिएं पिछले 10 ब'रें दिएं उपलब्धियें गी गनांदे होई आखेआ जे केंद्र सरकार नै अजें तोड़ी 4 करोड़ बेघर लोकें गी पक्का मकान, 12 करोड़ कोला मते घरें तगर नलके राएं पीने आह्ला पानी ते हर ग्रां तोड़ी बिजली पजाई ऐ। श्री अमरनाथ जी दी इस ब'रे दी यात्रा लेई पंजीकरण जम्मू कश्मीर बैंक दी मुक्ख शाखा उधमपुर च बी शुरू होई गेआ ऐ। इस लेई खास इंतजाम कीते गेदे न। इसदे आस्तै खास काउंटर बी खड़ेरेआ गेआ ऐ। पंजीकरण लेई आधार कार्ड लाजमी रक्खेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर बैंक उधमपुर मूजब 651 लोकें अजें तगर श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई इस काउंटर थमां पंजीकरण करोआया ऐ। आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई श्रद्धालु ने आखेआ। यश कोतवाल नाम है। तो मैं आया था सर अमरनाथ की रजिस्ट्रेशन के लिए। पहले तो मेरे दिमाग में ये क्यूरीज थी कि मुझे कितना टाइम लगेगा और मुझे कहाँ जाना है। तो मुझे पता लगा कि जम्मू एंड कश्मीर बैंक में रजिस्ट्रेशन हो रही है। मैं यहाँ आया, उन्होंने मेरा आधार कार्ड लिया, अच्छे से गाइड किया और 2 मिनट में मुझे टिकट भी मिल गई सर। पहली बार जो ये स्टेप लिया गया है कि अगर कोई आदमी बाहर का भी आ जाता है, उसके पास प्रॉपर आधार कार्ड, आइडेंटिटी कार्ड उसके पास है, तो उसकी भी रजिस्ट्रेशन जो अमरनाथ यात्रा के लिए उधमपुर से हो सकती है। और उधमपुर के लोगों के लिए तो ये बिल्कुल एक बहुत बड़ी मुबारक की बात है। केंद्री यूनिवर्सिटी जम्मू नै इसरो सेंटर जम्मू थमां अपने रेडियो सौंदे दे कामयाब शुरुआत दी घोशणा कीती ऐ। एह् शुरुआत सेंट्रल यूनिवर्सिटी जम्मू, इसरो ते राष्ट्रीय रिमोट सेंसिंग बश्कार होए दे समझौते दे तैह्त कीती गेई ऐ। रेडियो सौंदे पर्यावरण सरबंधी डेटा किट्ठा करने च इक बड्डा महत्वपूर्ण जरिया ते साधन साबत होग। एह्दा मकसद वातावरण सरबंधी परिस्थितियें, जलवायु परिवर्तन बारै महत्वपूर्ण जानकारी ते एह्दे बारै समझ हासल करना ऐ। इस बारै गल्ल करदे होई वाइस चांसलर संजीव जैन होरें आखेआ। ये बेसिकली एक बैलून है जिसमें कि डिफरेंट पैरामीटर्स एनालिसिस करने के लिए इंस्ट्रूमेंट्स लगे हुए हैं। ये बैलून जो है 40 किलोमीटर तक ऊपर जाएगा। आपको ये पता चलेगा कि जो हमारे पास जो डेटा आता है सैटेलाइट के माध्यम से, ग्राउंड रियलिटी है डेटा की, उसमें कितना डिफरेंसेस, वो भी हम पता लगा। अभी जो है हमारे छात्र छात्राओं ने एक बहुत अच्छा काम किया है। कैनसैट प्रतियोगिता जो है हमारे इसरो के द्वारा जो आयोजित की गई थी, उसमें करीब करीब 140 विश्वविद्यालय विद्यालयों ने भाग लिया था और हमें ये बताते हुए बहुत गर्व हो रहा है, हमारे सेंट्रल यूनिवर्सिटी के छात्र छात्राओं ने टॉप चार में जगह बना पाई। प्हाड़ी होस्टल पुंछ च बच्चें लेई पढ़ाई लिखाई गी होर बेहतर करने दे जतन तैह्त स्मार्ट क्लासरूम बनाया गेआ। विद्यार्थियें दी बड़े गै लम्मे चिरै थमां बकाया पेदी मंग ही। इस गैं कन्नै खित्ते च बेहतर शिक्षा स्हूलतां उपलब्ध करोआने च मदद थ्होग ते विद्यार्थियें गी पढ़ने लेई होर बेहतर मौके उपलब्ध होङन। इस स्मार्ट क्लासरूम च डिजिटल बोर्ड, इंटरनेट ते होर दूइयां चीजां उपलब्ध न, जेदे कन्नै बच्चें दी पढ़ाई च सौख होग। प्हाड़ी होस्टल दे बच्चें इस नमीं सुविधा लेई खुशी ते संदोख जाहिर कीता। इस बारै होस्टल दे वार्डन ते बच्चें आखेआ। वार्डन बॉयज पहाड़ी हॉस्टल पुंछ हूँ। जब से हमारे यहाँ स्मार्ट क्लास लगी है, इसका बहुत बड़ा फायदा हुआ। बहुत पहले से बच्चों की ये डिमांड थी कि हमें स्मार्ट क्लास होनी चाहिए, ऑनलाइन हमारी क्लासेस होनी चाहिए। हमने डीसी साहब से रिक्वेस्ट की और डीसी साहब ने हमारी रिक्वेस्ट मानकर हमें ये इंस्टॉल करवाई स्मार्ट क्लास, जिससे बच्चों का जितने भी कंसेप्ट हैं ना, वो आराम से क्लियर कर। मेरा नाम रजा हसन है, बॉयज पहाड़ी हॉस्टल पुंछ में पढ़ता हूँ। हमको इस स्मार्ट क्लास से बहुत फायदा हुआ। पहले ये स्मार्ट क्लास नहीं थी। यहाँ से बहुत साल हो गए हमें रहते हुए, यहाँ पे स्मार्ट क्लास इंस्टॉल नहीं थी, जिससे हमें ऑनलाइन क्लासेस लगाने में बहुत दिक्कत होती थी। और हमारे यहाँ अभी नई स्मार्ट क्लास इंस्टॉल हुई है, जिससे हमें किसी ट्यूटर की जरूरत नहीं पड़ती और हम ऑनलाइन सारी चीजें आराम से पढ़ सकते हैं। पाकिस्तान दे साबका प्रधानमंत्री नवाज शरीफ होरें स्वीकार कीता ऐ जे इस्लामाबाद ने 1999 च भारत कन्नै इक समझौते दी खिलाफवर्जी कीती ही। पाकिस्तान मुस्लिम लीग दी जनरल काउंसिल दी बैठक च उनें खुलासा कीता। बैठक दौरान शरीफ होरें दावा कीता जे उनें 28 मई 1998 गी परमाणु परीक्षण कीता हा। जवाब च उसलै दे भारतीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी होरें लाहौर दा दौरा कीता ते 21 फरवरी 1999 च लाहौर घोषणा पत्र पर दस्तखत कीते। समझौते दा मकसद भारत ते पाकिस्तान बश्कार शांति गी बढ़ावा देना हा। शरीफ होरें आखेआ जे दस्तखत दे फौरन मगरा पाकिस्तानी सैनिकें जम्मू कश्मीर दे करगिल जिले च घुसपैठ कीती, जेदे कन्नै करगिल युद्ध होआ। पार्टी महासचिव दी बैठक च नवाज शरीफ होरें गी सब्भनें दी सैहमति कन्नै निर्विरोध पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज गुट दा अध्यक्ष चुनी लैता गेआ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दिएं खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू खित्ते च गर्मी दा प्रकोप बरोबर जारी ऐ। कल कठुआ च बद्धोबद्ध तापमान 47 डिग्री सेल्सियस थमां उप्पर हा ते सांबा च तापमान 45 डिग्री सेल्सियस, जिसलै जे जम्मू शैह्रै च तापमान कल 43.6 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ ते अज्ज जम्मू दा बद्धोबद्ध तापमान होर बधियै 44.8 डिग्री सेल्सियस तगर पुज्जी गेआ ऐ। मौसम विभाग नै पेशगोई कीती ऐ जे औने आह्ले दिनें च गर्म ते खुश्क मौसम कोला कोई निजात थ्होने दी कोई मेद नेईं ऐ। उआं 30 ते 31 मई ते 1 ते 2 जून गी कश्मीर घाटी दे किश हिस्सें च ते जम्मू खित्ते दे प्हाड़ी इलाकें च गर्मी थमां राहत थ्होई सकदी ऐ। मौसम विभाग नै 3 कोला 5 जून तगर जम्मू कश्मीर च मती गर्मी पौने दी पेशगोई कीती ऐ। लोकें गी सलाह दित्ती गेई ऐ जे ओह् मता पानी पीन, तरल पदार्थ लैन, 12 बजे कोला लेइयै 3 बजे तगर बाह्र निकलने कोला बचन, खास करियै बच्चे ते बजुर्ग। तोआईं गर्मी दे चलदे उधमपुर जिले दे जंगली इलाके च अग्ग लग्गने करी जंगली संसाधनें ते वन्य जीवन दा बड़ा मता नुकसान होआ ऐ। जंगलात मैह्कमे दे अलावा मकामी लोकें आसेआ इस अग्ग गी काबू च करने लेई कीते गेदे जतन अजें तगर कामयाब नेईं होई सके न। अग्ग उप्पर काबू पाने लेई भारतीय वायु सेना दे हैलीकाप्टरें दी मदद मंगी गेई ऐ। एह् अग्ग दरसू जंगली इलाके च लग्गी ऐ, जेह्ड़ा उधमपुर ते जम्मू जिले बश्कार पौंदा ऐ। एह् अग्ग 5 थमां 6 मरब्बा किलोमीटर इलाके च फैली दी ऐ। कठुआ ते राजौरी जिलें च बी मंगलवारें अग्ग लग्गी, जिंदे करी जंगली संपत्ति दा बड़ा मता नुकसान होआ। जंगलात मैह्कमे ते मकामी लोकें दे जतनें कन्नै अग्ग उप्पर केईं घैंटें दी मशक्कत बाद काबू पाया गेआ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़का पर जित्थें तुरत ते पैह्ल दी बिनाह पर मरम्मत ते रक्ख-रखाव दी बड़ी मती लोड़ ऐ, तां जे सामरिक लिहाज कन्नै महत्वपूर्ण सड़का पर गड्डियें दी आओजाई दी बवस्था बनी दी रवै, टकोह्दा करियै औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी ध्याना च रखदे होई इनें महत्वपूर्ण थाह्रें दी सुरक्षा ते सुविधा बवस्था बक्खी चेचा ध्यान दित्ता जा'रदा ऐ। जम्मू च लग्गी दी इक उच्ची सतह दी जायजा बैठक च उनें थाह्रें बारै चेचे तौरा पर चर्चा कीती गेई, जित्थें मती बारी ट्रैफिक जाम कारण गड्डियें दी आओजाई च विघ्न पौंदा ऐ ते लोकें गी बड़ी मती असुविधा होंदी ऐ। रामबन दे डिप्टी कमिशनर बसीरुल हक चौधरी होरें आखेआ ऐ जे जायजा टीम च मकामी पुलस, डीआईजी, ट्रैफिक पुलस ते होर दूए बड्डे अधिकारी बी मजूद हे, जिंदे च जरनैली शिड़कें सरबंधी भारतीय प्राधिकरण, एनएचएआई, दे अफसर बी शामिल हे। टीम नै बनिहाल कस्बे च ट्रैफिक दे बंदोबस्तें दा बी जायजा लैता। 52 दिनें दी अमरनाथें दी यात्रा ऐकती 29 जून गी शुरू होइयै 19 अगस्त रक्खड़ पुन्नेआ आह्ले रोज संपन्न होई जाग। सांबा दे जिला राई-बाई अधिकारी मदन गोपाल सिंह ते उंदी टीम नै रामगढ़ दे बन्ने आह्ले इलाकें दा दौरा कीता ते करसानें कन्नै मलाटी करियै उनेंगी दस्सेआ जे फसल दी बाड्ढी मगरा खेतरें च बची दी नड़ी गी फूकने कन्नै नुकसान हुंदा ऐ। उनें करसानें गी आखेआ कि जेकर इसी फूकने दे बजाए एह्दे पर हल चलाया जा ते इसी खेतर च गै रलाई दित्ता जा तां एह् जैविक हैल बनी सकदा ऐ ते एह्दे कन्नै पर्यावरण गी बी नुकसान नेईं पुजदा। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई राई-बाई अफसर मदन गोपाल सिंह होरें आखेआ। आज का उपदेश जो था वो ये था कि जो स्टबल्स जो होते हैं आफ्टर हार्वेस्टिंग, तो फार्मर्स जो होते हैं वो उसको बर्न कर देते हैं। तो इसी सिलसिले में हमने उनको अवेयर किया है कि इसके साथ क्या-क्या नुकसानात हैं, क्या-क्या इनको नुकसान झेलने पड़ते हैं, जिसमें से सबसे बड़ा पहला नुकसान ही हमने इनको बताया कि जो आपकी सॉइल हेल्थ है, जो भी माइक्रो ऑर्गेनिजम्स हैं, बेनिफिशियल होते हैं, पहले आप उनको जला देते हैं तो वो सॉइल की जो फर्टिलिटी का स्टेटस है, वो सॉइल हेल्थ है, वो डिटीरियोरेट हो जाती है। केंद्री सेहत सचिव अपूर्व चंद्रा होरें आखेआ जे भारत विश्व सेहत संगठन यानी WHO दे सैह्योग कन्नै सब्भनें लेई बेहतरीन ते मयारी इलाज मुआलजे दियां सुविधां ते चिकित्सा उत्पादें दी तुरत पुज्ज ते दस्तयाबी यकीनी बनाने लेई वचनबद्ध ऐ। जनेवा च 77मीं विश्व सेहत सभा गी संबोधित करदे होई अपूर्व चंद्रा होरें आखेआ जे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दुनिया दी सब्भनें शा बड्डी सेहत स्कीम ऐ, जेह्ड़ी हर ब'रे 30 करोड़ लाभार्थियें गी 6000 अमरीकी डालर दा सेहत लाह् पुजांदी ऐ। उनें आखेआ जे भारत ने 1,60,000 कोला मते आरोग्य मंदरें दा संचालन करियै सेहत सेवाएं गी बढ़ावा देने लेई आयुष्मान भारत लिव लॉन्ग इंडिया दी शुरुआत कीती ऐ। उनें आखेआ जे पिछले दहाकें च मातृ मृत्यु दर ते शिशु मृत्यु दर च खरी मती कमी दर्ज कीती गेई ऐ। उनें आखेआ जे भारत कुल संसारी सतह उप्पर सैह्योग लेई डिजिटल सार्वजनिक उत्पादें च दुनिया भरै च इक बक्खरी पंछान बना करदा ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू दे जिला विकास कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें 4 जून गी होने आह्ली लोकसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी गितै त्यारियें दा जायजा लैने लेई बैठक सद्दी। औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गितै नांऽ दर्ज कराने लेई इक रजिस्ट्रेशन काउंटर जम्मू कश्मीर दी मेन ब्रांच उधमपुर च बी शुरू कीता गेआ ऐ। ते जम्मू प्रांत दे उधमपुर ते रियासी जिले दे केई जंगली इलाकें च अग्ग लग्गी गेदी ऐ। अग्ग पर काबू पाने लेई जतन तेज करी दित्ते गे न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।